चौधरी शौक जिंदगी विच लाजम होना चाहिए है। मैं आखदा जिहड़े बंदे की जिंदगी दे विच शौक नहीं ना है उस बंदे की जिंदगी बेकार ही है। जिंदगी दे विच शौक लाजम होना चाहिए है। बेशक चाहे कबूतरां दा शौक होवे, घोड़ियां दा शौक होवे, मज्झां दा, गावां दा, बकरियां दा, कुत्तियां दा, कुकड़ां दा, जिहड़ी चीज़ का भी शौक है, अगर वो तुसी अच्छे तरीके दे नाल शौक करो तो यकीन कर जो तुहाडी जिंदगी का एक अलग लैवल होवेगा जीण दा। जदों बंदा सारा दिन काम कर